जमोरिन दव पैरी। जोहार। प्रमोद उराँव दव पैरी, लिटिल आयुष दव पैरी। चाड़े चाड़े लाइव बरके संगी बगरो, बेड़ा हूँ मंजा केरा। पूनम, गुड मॉर्निंग। मुकेश दव पैरी। तो गुचा संगी बगरो, इन्ना ता नाम मेन्ता रई नम्है से स्टार्ट नन्दत। पूनम, प्रियंका दव पैरी। तो गुचा स्टार्ट नन्दत इन्ना ता मेन्ता संगी बगरो, बग्गे तो मल्ला, 20 गो रई है मला। और और ओन्टा कत्था तेंगोन संगी बगरो, का मझी नू लाइव अगर एकासे तुरंत खंडरी केरा अचानक, तो तुरंत फिर एन 2 मिनट के अंदर ओरे ननोन, है मला। मझी नू अगर जूली कुमारी दव पैरी, नीलम दव पैरी, अगर मझी नू लाइव खंडरो कालो होले फिर एन तुरंत 2 मिनट के अंदर लाइव ओरे ननोन। तो ई कत्थन तेंगना चिदन काहे कि इन्ना डाउट रई। और गुचा नाम ओरे नन्दत। तो गुचा इन्ना ता नम्है पहला मेन्ता रई संगी बगरो, इन्ना नीम निकड़ा काला काहे कि इन्ना ढेर इंटरेस्टिंग मेन्ता रई और इंटरेस्टिंग मेन्ता रई और एन ओन्टा, जैसे मेन्ता बओन और अदी गही उतारा फिर निमा गे फिर चिआ गे लगबे है, मला एन मेन्ता जादे बग्गे ननोन। पहला नंबर नम्है मेन्ता रई, आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, पुथी ने टूड़की रई। जुएल लकड़ा, पीयूष लकड़ा, प्रकाश उराँव दव पैरी, बिहारी लकड़ा और अल्बिनुस मिंज। तो आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, ई पुथी ने टूड़की रई। कमेंट नना और इन्ना चिआ। ऑप्शन रई जुएल लकड़ा, पीयूष लकड़ा, अल्बिनुस मिंज। तो बिहारी लकड़ा उतारा बरना ओरे मंजा केरकी रई, एरा हेलरकदन एन। तो आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, ई पुथी ने टूड़चकी रई। तो एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, इदी गही मानिम उतारा मनो कालो बिहारी लकड़ा, जेके दव मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदिन ने टूड़की रई, तो बिहारी साहेबस टूड़चकादस बिहारी लकड़ा। जमुर गही मानिम उतारा बरचा 1 गही C, अकय दव स्टार्टिंग निम्है एकदम दव रई। अन्नेम नाम एरदत दूसरा नंबर एरा, आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, पुथी एका चान नू बेड़रा। आदिवासियों का इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, ई पुथी एका ईस्वी चान नू बेड़रा। ऑप्शन रई 1989, 1998, 1981, 1996। तब दूसरा गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, ई पुथी एका चान नू बेड़रा। 1989, 1998, 1981 और 1996। अलमन कुजूर, दव पैरी। तो ई दूसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना रई। प्रकाश उराँवस गही 1998 बरआ लगी एरा लगदन। और प्रमोदस गही भी 1998। दूसरे नंबर गही मेन्ता उतारा नना प्रियंका गही बरआ लगी 1989। इसन जमुर कमेंट नना संगी बगरो, अगर गलत सलत मनो होले गा फिर एन गा तेंगा गे रअदन दिम। तो ई दूसरे नंबर गही मानिम उतारा मनो कालो, आदिवासियों का सांस्कृतिक इतिहास परिचय और उसका विकास कैसे हो, ई पुथी ने टूड़चकी रई। तो इदिन, ई पुथी ने टूड़चकी बअदन, ईद एका ईस्वी चान नू बीड़रकी रई। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, है मला, ईद एका ईस्वी चान नू बीड़रकी रई। तो 1998 ईस्वी चान नू, और ने टूड़चकी रई तो बिहारी लकड़ास। दुग मेन्ता बखा कला, इदिन ने टूड़चकी रई तो बिहारी लकड़ास, और एका ईस्वी चान नू बीड़रकी रई, तो ईद 1998 ईस्वी चान नू बीड़रकी रई। अन्नेम नाम एरदत तीसरा नंबर, मुन्ता पूँप झुम्पा द्वितीय संस्करण, यानी पहला वाला तो रई दिम, लेकिन दूसरा द्वितीय संस्करण पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। कमेंट ना। तीसरा नंबर, मुन्ता पूँप झुम्पा द्वितीय संस्करण पुथी एका चान नू बीड़रा संगी बगरो, 2000, 2003, 2005, 2002। तो तीसरा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, जे मुन्ता पूँप झुम्पा संगी बगरो, ई पुथी एका ईस्वी चान नू द्वितीय संस्करण बीड़रा। B उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, 2003 उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। ई तनी इम्पोर्टेंट मना सकी संगी बगरो ई मेन्ता। मुन्ता पूँप झुम्पा द्वितीय संस्करण पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। प्रियंका कुमारी गही तीसरा गही 2003 बरआ लगी, अकय दव मानिम। हाँ, प्रकाश उराँवस गही एरा इसन मानिम उतारा बरचा। पहला संस्करण रई 1950, दूसरा रई 2003, 2002 और तीसरा रई 2005। अकय दव मानिम उतारा नंजस एकदम इन्निम बअदन एन अख़दर संगी बगरो। तो नीम इदी ती एडवांस नू भी नीम उतारा कमेंट नना एकदम निमा गे पूरा छूट रई, है मला। तो एरा पहला 1950 रई, दूसरा 2002 रई और तीसरा 2015 रई, है मला। तो एन घोखदन का मानिम नीम जमुर अक्कर केकर होते, अब नीम पहला बओ तबो टेंशन मल्ला होना और दूसरा बओ तबो टेंशन मल्ला होना और तीसरा बओ तबो टेंशन मल्ला होना। और इदी ही संगी बगरो प्रकाश उराँवस गही 2014 हूँ बरआ लगी एरा हेलरकदन। अच्छा, और इदी ही मुन्ता पूँप झुम्पा इदिन ने टूड़की रई संगी बगरो कमेंट ना। इदिन ने टूड़की रई मुन्ता पूँप झुम्पा, इदिन ने टूड़की रई अदिन हूँ कमेंट ना चा। सुकुल उराँव, दौ पैरी। इदिन ने टूड़चकी रई मुन्ता पूँप झुम्पा। मुन्ता पूँप झुम्पा ने टूड़चकी रई कमेंट ना, जामोर की कमेंट बरना चाहिए। ओन्टा मेन्ता नू मेन्ने तिखड़ा तिखड़ा अख़ोत संगी बगरो, ताकि हुरमी गे नाम अख़ोत कालोत है, मला। मुन्ता पूँप झुम्पा ने टूड़चकी रई। हाँ, जामोर की उतारा बरना चाहिए। चले, एरा का जामोर की उतारा बरआ लगी ने टूड़चकी रई। तो इदिन टूड़चकादस दौले कुजूरस, है मला। आस मुंजुरका दौले कुजूरस टूड़चकादस इदिन। अक्कुन नम्है बच्ची मल्लस। और नीन इदिन भी तेंगके संगी बगरो का ई जे द्वितीय संस्करण रई, आद एस्ते प्रकाशन मंजकी रई। ई पुथी रई, आद एस्ते उरखिया, एस्ते प्रकाशन मंजकी रई द्वितीय संस्करण। अदिन भी कमेंट नना की तेंगके, अदिन भी कमेंट नना की तेंगके, मतलब जे मुन्ता पूँप झुम्पा द्वितीय संस्करण रई, ईद एस्ते कुना प्रकाशित मंजकी रई, एस्ते उरखकी रई। द्वितीय संस्करण ईद एस्ते उरखकी रई संगी बगरो। तो अदिन हूँ कमेंट नना की तेंगके निकी। एस्ते उरखकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। सत्य भारती शायद बाहर कादस, प्रकाश उराँवस, अकय दव चिहुट नंजस अधिक चलते एन्देर बादन। तो ईद नम्है उरखकी संगी बगरो द्वितीय संस्करण सिनगी दई प्रकाशन नई दिल्ली ते। है मला, संजय उराँवस गही उतारा बरआ लगी दिल्ली ते, अकय दव कम से कम तेंगना गही चिहुट नंजस। तो ईद नम्है उरखकी रई द्वितीय संस्करण सिनगी दई प्रकाशन नई दिल्ली ते उरखकी रई, है मला, ईद द्वितीय संस्करण रई आद। अन्नेम नाम एरदत गुचा, मुन्दा एरदत गुचा, चौथा नंबर मेन्ता एरदत संगी बगरो, चौथा नंबर, खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा। खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा। 2006, 2003, 2004, 2001। खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा। इदिन कमेंट ना। खद्दी चंदो पुथी रई ईद एका चान नू बीड़रा। 2006, 2003, 2004, 2001। जमुर की कमेंट नना संगी बगरो। नाम एन्नेम इबड़ा मेन्ता एन्देर ननोत। तिखड़ा तिखड़ा अख़ना गही चिहुट ननोत है मला। अक्कुन इते कुना भी मनो कालो ई खद्दी चंदो पुथी रई, ईद एका चान नू बीड़रा। तो एरा लगदन जमुर की मानिम उतारा बरआ लगी, जमुर कमेंट नना संगी बगरो। अक्कुन नीम खंदरा लगदर होते तो निमा गे निजड़ा पड़ारो कालो है मला। हाँ, प्रकाश उराँवस की मानिम अकय दव उतारा बरआ लगी। तो इदिन ने टूड़चकी रई, तो नीम उतारा नीम ननम चाहर करदर कि खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा नम्है 2004 ईस्वी चान नू, और इदिन टूड़का रअदस महावीर उराँव और चौठी उराँव टूड़की रई, है मला। ए पुथी ने टूड़चकी रई महावीर उराँव और चौठी उराँव। पहें इदिन बचना एवंदा डाँड़ा ता ख़द्दर गे मनी, अदिन कमेंट नना की तेंगा, इदिन बचना एवंदा डाँड़ा ता ख़द्दर गे मनी, तेंगा तो संगी बगरो, इद एवंदा क्लास गही पुथी हिकी, है मला, इदिन बचना एवंदा डाँड़ा ता ख़द्दर गे मनी, अदिन कमेंट नना चिआ। खद्दी चंदो पुथी एका चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा 2004 ईस्वी चान नू, और इदिन टूड़का दस महावीर उराँवस और टूड़की रई चौठी उराँव। खद्दी चंदो पुथी एका चान ता ख़द्दर गे बचना मनी, कमेंट नना की तेंगा। जमुर कमेंट ननके संगी बगरो, एका टूड़ ता ख़द्दर गे बचना मनी अदिन। तो एरा लगदन निम्है एकासे का 9th हूँ बरआ लगी और 10th हूँ बरआ लगी संगी बगरो। इन्ने एकासे मनो। खद्दी चंदो एका तर की बचना मनी, 9th हूँ बरआ लगी एरा लगदन और 10th हूँ बरआ लगी। तो गुचा ईद मुरुख धरी सेब्बा रहचा संगी बगरो, लेकिन एन्देर मंजा, ई कट्टी निम्है कन्फ्यूजन मंजा केरा, है मला, ई कट्टी कन्फ्यूजन मंजा केरा। खद्दी चंदो 10th class नू बचना मनी संगी बगरो, ईद 10 क्लास नू बचना मनी, है मला। इदी मानिम तरा मनो कालो 10 क्लास। हने डाड़ा 10 क्लास तक ख़द्दर गे बचना मनी। खद्दी चंदो। तो इदी ने टूड़किचा तो प्रोफेसर महावीर उराँवस अरा चौठी उराँव, ईद कन्फर्म मंजा केरा 2004 ईस्वी चान नू बीड़रकी रई। अन्नेम गुचा पाँचवा नंबर एरदत संगी बगरो, पाँचवा नंबर एरदत, फग्गु चंदो एका चान नू बीड़रा। फग्गु चंदो एका चान नू बीड़रा, 2003, 2004, 2003, 2002, 2004, 2005। तो इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। फग्गु चंदो एका चान नू बीड़रा। एम लकड़ा जोहार। चले, अब फग्गु चंदो तेंगना संगी बगरो, फग्गु चंदो एका चान नू बीड़रकी रई। फग्गु चंदो एका चान नू बीड़रकी रई, अदिन तेंगना रई। चले, निम्है जमुर गे एरा लगदन मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, तो फग्गु चंदो ईद बीड़रकी रई 2004 ईस्वी चान नू, है मला। तो नीम एन्ने सौकेट नू याद नना सकदर कि खद्दी चंदो ने टूड़चकी रई, तो प्रोफेसर महावीर उराँव और चौठी उराँव और अन्नेम फग्गु चंदो ने टूड़चकी रई, तो ईद भी 2004 ईस्वी नू टूड़चका रई, और इदिन भी महावीर उराँवस और चौठी उराँवस टूड़चका रअदस, है मला। और इदिन एवंदा डाड़ा नू बचना मनी, तो ई जे नम्है फग्गु हनी, फग्गु चंदो रई, इदिन नम्है 9th class तक ख़द्दर गे बचना मनी, है मला, इदिन 9th class तक ख़द्दर गे बचना मनी। ई कत्थन अक्के लेके ई पुथिन 9th class तक ख़द्दर बचनर। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, छठा नंबर एरदत नाम, मेन्ता एरदत नाम, अन्नेम छठा नंबर। कुँड़ुख़ की प्राचीन इतिहास नेखय टूड़का तली। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास नेखय टूड़का तली। मंगरा कुजूरस गही, जीतू उराँवस गही, नारायण उराँव और भिखु तिर्की। छठा नंबर नम्है मेन्ता रई, कुँड़ुख़ की प्राचीन इतिहास नेखय टूड़का तली। मंगरा कुजूर, जीतू उराँव, नारायण उराँव और भिखु तिर्की। तो छठा नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास नेखय टूड़का हकी। तो प्रमोदस गही बरआ लगी उतारा एरा लगदन जीतू उराँव, और अलमोन कुजूरस जीतू, पूनम तिर्की जीतू बअर कदर। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास नेखय टूड़का तली, मंगरा कुजूर, जीतू उराँव, नारायण उराँव या भिखु तिर्की। जम्मुर गे कमेंट ननर संगी बगरो, नीम अक्कुन नाम इसन 25 झन रअदत, अइते कुना खाली पाँच झन उतारा नन्दर नीम। जम्मुर गे नन्ना रई, गलतेम नन्ना सही, या तो गलतेम नन्ना या तो सहीम नन्ना, कोई दिक्कत मल्ला, नाम होरमत इसन बुझना गही, अख़ना गही चिहुट नना कदत। तो एरा कदन जितना भी बरआ लगी, ई जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास नेखय टूड़का हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो संगी बगरो, जीतू उराँव, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। और गुचे ती तिकड़ा काकदत संगी बगरो, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा। अदिन तेंगा, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन कमेंट नना की तेंगा। कुँड़ुख़ का प्राचीन इतिहास, ईद तो जीतू उराँवस गही टूड़का हिकी, लेकिन ईद एका ईस्वी चान नू बीड़रा। अदिन कमेंट नना। प्रमोद उराँवस गही बरआ लगी 2005 बरआ लगी। पूनम तिर्की भी, प्रियंका की भी बरआ लगी 2005। तो एका ईस्वी चान बिड़रकी संगी बगरो, अदिन भी कमेंट नना निमागे, कमेंट नन्ना रई। जमोर। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, एका ईस्वी चान नू बिड़रकी रई, तो ईद बिड़रकी रई 2005 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू बिड़रकी रई, तो 2005 ईस्वी चान नू। जेक निमा एंड़ मुन्द झनर गही उतारा बरचा आर दो मानिम बरचकी रहचा, है मला। अन्नेम एरदत गुचा कुँड़ुख़ कत्थाइन, यानी 9 गही 2005 बाचकादस, एका दा मानिम। तो 9 गही, अच्छा, 7वाँ नंबर एरदत नाम, कुँड़ुख़ कत्थाइन, कुँड़ुख़ व्याकरण पुथी नेखय टूड़का तली। कुँड़ुख़ कत्थाइन, कत्थाइन मने व्याकरण, व्याकरण नेखय टूड़का तली संगी बगरो। कुँड़ुख़ कत्थाइन जे हनी व्याकरण रई, ईद नेखय टूड़का की, अल्बिनुस मिंज, या निर्मल मिंज, कि B रई चौठी उराँव और महावीर उराँव, और C रई पीयूष लकड़ा कि बिहारी लकड़ा, और D रई सरन उराँव कि बिरसो उराँव। तो 7 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन तेंगना रई। तो एरा हेलरकदन निम्है रामप्रसाद उराँव से B बरआ लगी। तो कुँड़ुख़ कत्थाइन यानी कुँड़ुख़ व्याकरण पुथी नेखय टूड़का तली, अदिन अख़ना रई। ऑप्शन रई अल्बिनुस मिंज, कि निर्मल मिंज, हाँ, प्रकाश उराँव से बरआ लगी, प्रोफेसर चौठी उराँव अरा महावीर उराँव 2005 नू। अकय दव मानिम, है मला। तो गुचा ई कत्थन जे पुथी की इदिन टूड़का रअदस संगी बगरो महावीर उराँव और चौठी उराँव रई, आर एड़ो झनर मिल के टूड़चका रअनर, है मला। तो इदी ही मानिम उतारा नम्है 7 गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, एन्देर मनो कालो, B मनो कालो। और एका ईस्वी चान नू टूड़का रई ईद, है मला। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 2005 मनो कालो संगी बगरो, जे कि प्रमोदस कमेंट नू तिंगियस एका ईस्वी चान नू, तो ईद मनो कालो 2005 ईस्वी चान नू ईद भी मनो कालो, है मला, बेड़रकी रई। अन्नेम नाम एरदत गुचा, 8वाँ नंबर एरदत संगी बगरो, 8वाँ नंबर नम्है रई, इन्नेलन ता एन्देर पुथी तली, इन्नेलन ता एन्देर पुथी तली, नाटक, कविता, कहानी, उपन्यास। इन्नेलन ता एन्देर पुथी तली, कहानी, नाटक, कविता, कहानी, उपन्यास। सुकुल उराँव 2005 कमेंट नना हेलरकदस, मानिम अकय दव। ऋषिकेश राज उपन्यास बअर कदस, प्रमोदस उपन्यास बअर कदस। तो इन्नेलन ता एन्देर पुथी तली, अदिन कमेंट नना रई, नाटक, कविता, कहानी, उपन्यास। तो एरा हेलरकदन जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, है मला। और अकय दव, और भी दव कत्था मेना गे, इसन एरा ख़क्खरआ लगी। का उपन्यास इग्नेस कुजूरस टूड़चका रअदस और 1962 ईस्वी चान नू, है मला। मुरुख दव संगी बगरो। 1950-60 या तो 1962, 50-60 भी बआ ओंगदर नीम, मगर एन्ने ऑप्शन रओ होले, या तो मतलब 1962 भी नाम एन्ने कमेंट नना ओंगदत, है मला। तो D उपन्यास इदिन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चका रअदस इग्नेस कुजूरस संगी बगरो, और 1950-60 नू भी बआ ओंगदत, या तो 1962 नू भी बआ ओंगदत। नाम सोझे सोझे एरोत का 1962 दिम मनो काली रई, है मला। अकय दव नीम जम्मुर बुझुवानर ही जुट नंजकर संगी बगरो, मानिम अकय दव उतारा नंजकर। अच्छा, ई नेलता पुथी रई, एवंदा गोटंग टीप रई संगी बगरो, एवंदा गोटंग इया हनी उपन्यास ख़ीरी रई अदिन कमेंट नक तेंगा तो, एवंदा गोटंग रई अदिन भी कमेंट नू तेंगा। ई नेलन तरी आद एका उल्ला तरी? का अम्मा मतलब ये एवंदा गोटंग टीप रई। सुकुल उराँवस गे लेट लेट बरआ लगी, प्रकाश उराँव बआलदस शायद पाँच गो रई होते बआलदस। तो अकय दव शायद नू रई, लेकिन फिर भी सही रई, मानिम उतारा रई। है मला, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो बगरो पाँच गो टीप रई, है ना, पाँच गो। और मेनो चिओ का अंजेला, अंजेला जे टीप रई, ईद एका पुथी ता हिकी, तो ई नेलन्ता दिम हिकी, है मला, एंजल बअर कादस। तो कहे कि अंजेला एका पुथी ता टीप हिकी, एन्ने बाकी बार बार मेनी संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा होले मनो कालो, ए नेलन्ता पुथी ता हिकी, है मला, एन्ने मेन्ता बार बार कमआ की मेनी चिई। ई पुथी ती मेन्ना, मेन्ता एकदम चाड़ रई, एकदम ओन्टा मला ओन्टा मेनिम चिई। तो ई पुथी ती एकदम हनी मेन्ता बझरी, तो इदिन नमा गे याद नना रई मेद्दोन, है मला। अन्नेम 9वाँ नंबर नाम एरदत, 9वाँ नंबर एरदत संगी बगरो गुचा। 9वाँ नंबर रई, भारतीय संस्कृति आदिवासी नेखय टूड़का तली। भारतीय संस्कृति आदिवासी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई इसन एरा, बिहारी लकड़ा, पीयूष लकड़ा, जुएल लकड़ा और जॉन लकड़ा। 9वाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो? प्रमोद उराँवस गे बरआ लगी, बिहारी लकड़ा बरआ लगी। भारतीय संस्कृति और आदिवासी नेखय टूड़का तली। और ए हूँ उतारा बरआ लगी एरा कादन एन। तो इदी गही निम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 9 निम्है ए मनो कालो संगी बगरो, बिहारी लकड़ा, बिहारी लकड़ा मनो कालो, जेक निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, है मला। 9 गही मानिम उतारा मनो कालो ए, बिहारी लकड़ा जे ईरका निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला। और बिहारी लकड़ास गे साहित्य पुरस्कार भी ख़क्खरकी रई, जे कि मानिम कमेंट नंजचस प्रकाश उराँवस, है मला। बिहारी लकड़ास गे एन्दरा ख़क्खरकी रई, साहित्य पुरस्कार भी ख़क्खरकी रई संगी बगरो, है मला। इदिन भी मेद्दो नू कि नेका गे साहित्य पुरस्कार ख़क्खरकी रई, तो बिहारी लकड़ास गे। अन्नेम नाम मुन्दा मेन्ता एरदत संगी बगरो। 2005 नू। और ओन्टा कमेंट बरआ लगी 2005 नू ख़क्खरकी रई। अन्नेम एरदत नाम गुचा, नम्है 10 नंबर मेन्ता संगी बगरो, कुँड़ुख़ बेंजा डंडी पुथी नेखय टूड़का तली। कुँड़ुख़ बेंजा डंडी पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई जुएल लकड़ा, बिहारी लकड़ा, जॉन लकड़ा, दौले कुजूर। कुँड़ुख़ नेखय टूड़का तली, जुएल लकड़स गही, बिहारी लकड़स गही, जॉन लकड़ा, दौले कुजूर। तो इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना, कुँड़ुख़ बेंजा डंडी पुथी नेखय टूड़का तली, जुएल लकड़ा, बिहारी लकड़ा, जॉन लकड़ा और दौले कुजूर। तो 10 नंबर गही मानिम उतारा मनो कालो कमेंट ना संगी बगरो। ऋषिकेश रास जुएल लकड़ा बआलदस और 1950 ईस्वी चान नू बअर कादस, है मला। और 1952 हूँ बरआ लगी प्रकाश उराँवस गही बिहारी लकड़ा, और 1952 बरआ लगी बिहारी लकड़ा। तो इदी गही मनो कालो संगी बगरो, मानिम नीम मुरुख दव कुना बुझवाना गे चिहुट नंजकर, कुँड़ुख़ बेंजा डंडी पुथी नेखय टूड़का हेकी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, बी मनो कालो नम्है बिहारी लकड़ा मनो कालो, और एका ईस्वी चान नू, तो 1952 ईस्वी चान नू संगी बगरो, एका ईस्वी चान नू, तो 1952 ईस्वी चान नू, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो सिंगर सुकरमनी बी उतारा बरआ लगी। अकय दव मानिम 1952 ईस्वी चान नू इदी ही मानिम उतारा मनो। अन्नेम नाम गुचा अब 11 नंबर एरदत, 11 नंबर एरदत संगी बगरो, सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता नेखय टूड़का तली। सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता नेखय टूड़का तली। ख़ीरी सरोज उराँवस गही लग्गा लगी ख़ोख़ा ख़ोख़ा उतारा बरआ लगी। सुकुल उराँव अकय दव मानिम उतारा नंजकादस 1952। सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता नेखय टूड़का तली। सरन उराँव, जीतू उराँव, रितु उराँव, महावीर उराँव। 11 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। प्रमोद उराँवस गही अकय दव 2007 बरआ लगी और पूनम तिर्की भी 2007 बरआ लगी। तो मानिम ऋषिकेश राजस गही भी 2007 बरआ लगी। तो मानिम संगी बगरो सिंधु घाटी कुँड़ुख़ सभ्यता नेखय टूड़का तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है बी मनो कालो जीतू उराँवस गही की, और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, तो ईद बीड़रा 2007 ईस्वी चान नू, है मला। ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा 2007 ईस्वी चान नू, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा, है मला, जम्मोर एकदम मानिम दव कुना बुझवाना गही चिहुट नंजकर। अन्नेम गुचा नाम 12 नंबर मेन्ता एरदत। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था नेखय टूड़का तली। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था नेखय टूड़का तली। प्रोफेसर इंद्रजीत उराँव, प्रोफेसर नारायण उराँव, जीतू उराँव, कि इंद्रजीत उराँव। 12 नंबर गही उतारा कमेंट ना। सुकुल उराँव मानिम उतारा नंजकादस। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था नेखय टूड़का हके। इदी गही मानिम उतारा कमेंट ना। ऋषिकेश राज, इंद्रजीत उराँव बआलदस, सिंगर ए बआ लगी और लिटिल आयुष डी बआ हेलरकदस। नीम ऑप्शन इसन पूरा एरा संगी बगरो, ऑप्शन नू तनी सुना इसन मिस्टेक मंजा केरकी, ओ। तो कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था। कंफ्यूज इया तो बग्गे मल मनो, भले ओन्टा जैसा लिखिचका रई, पहें ओन्टा गुसन पूरा पूरा मल्ला लिखिचका, नीम एरा ओंगा हेलरकदर। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था टूड़का, नेखा टूड़का तली संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो। हाँ, सुषमा गही बरआ लगी, इंद्रजीत उराँव 12 गही, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इंद्रजीत उराँव मनो कालो, है मला, ए इदी गही मानिम उतारा मनो कालो, इंद्रजीत उराँव, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो, इंद्रजीत उराँव। नीम इसन 12 गही इसन एरोर संगी बगरो, तो 12 नंबर इसन ओन्टा ऑप्शन नू एन्देर टूड़े, खाली इंद्रजी उराँव टूड़चका, है मला, इंद्रजी उराँव टूड़चका रई। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा, हाँ, बंको कत्था नेखा टूड़का हकी। तो सिंगर बआ लगी कि चेरो रहचा से ईद बरचकी रहचा, मेन्ता बरचकी चा नम्है हन्नी नू बआ लगी बीए नू, है मला। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था नेखा टूड़का हकी, तो प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही टूड़का हकी, है मला। इदिन अख़आ कला, और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा संगी बगरो, एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन भी कमेंट नू तेंगके, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, नाम तिखड़ा तिखड़ा अख़ना हेलरकदर, और नीम भी अकय दव बचना नू रअदर, नीम भी तिखड़ा तिखड़ा तेंगना नू, कमेंट नना नू कमी मल नंदर, अदी चलते धैन बअदन। कुँड़ुख़ बुझुर नखरना, बई तुर्रा अरा बंको कत्था नेखा टूड़का हकी, तो प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही हकी। पहें ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, अदिन कमेंट ना संगी बगरो, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो ईद बीड़रा संगी बगरो 2007 ईस्वी चान नू। ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, 2007 ईस्वी चान नू बीड़रा है मला। इदी ही मानिम उतारा मनो कालो 2007। प्रकाश उराँवस बआलदस 2008, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो 2007 नू ईद बीड़रा। अन्नेम गुचा नाम एरदत संगी बगरो, 13 नंबर एरदत नाम, 13 नंबर एरदत नाम गुचा। इन्नेलन्ता एड़पा उर्बनी पुथी नेखय टूड़का तली, है मला। इन्नेलन्ता एड़पा उर्बनी पुथी नेखय टूड़का तली। ऑप्शन रई, अल्बेनुस मिंज, जॉन मिंज, डॉक्टर निर्मल मिंज और मंगरा कुजूर। तो नम्है कै नंबर मेन्ता रई, 13 नंबर मेन्ता गही उतारा नना। तो एरा हेलरकदन ऋषिकेश राजेश गही मानिम उतारा बरआ लगी, निर्मल मिंज 2009 भी नना हेलरकदस। डॉक्टर निर्मल मिंज जमोर गही एरा हेलरकदन एन। मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इन्नेलन्ता एड़पा उर्बनी पुथी नेखय टूड़का हिकी, तो ईद हिकी नम्है डॉक्टर निर्मल मिंजस गही, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है C मनो कालो, नेखय हिकी, तो डॉक्टर निर्मल मिंजस गही। और ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो नीम तिंकर संगी बगरो कमेंट नना कि 2009 ईस्वी चान नू, जे कि मानिम उतारा रई, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2009। डॉक्टर निर्मल मिंज उपन्यास 2009, प्रवेश उत्पात सिपाही नू बरचकी रहचा। सो अकय दव अलमोन कुजूरस एरा और ओन्टा नमन याद नन्ता चिच्चस मेद्दो नू का ईद बरचकी रहचा, तो ईदिन याद नना संगी बगरो, एन एकासे तिंकन चिकन का ईद, इते तीन गो मेन्ता तिंकन चिकन एन। इन्नेलता एड़पा उर्बनी ने टूड़चकी रई, तो डॉक्टर निर्मल मिंजस टूड़चकादस, एका ईस्वी चान नू, तो 2009 ईस्वी चान नू, और ईद एन्देर पुथी हिकी, तो ईद उपन्यास पुथी हिकी संगी बगरो, है मला। अब तीन गो में से ओन्टा गा फंसरो देम, अब एकदम भी फंसरो, लेकिन ओन्टा फंसरो, तो एन्देर नन्ना रई, एन्नेम याद नन्ना ले होना रई, एन्नेम बचते बचते डिस्कशन लेखा नन्ते नन्ते याद नन्ना रई संगी बगरो, एन्ने नू मेद्दो नू बढ़िया ओक्की काली, है मला। और इया मुन्द खंधारी, हाँ, मुन्द खंधारी आदिम कमेंट नू बरआ लगी, तो अकय दव, एवंदा खंधारी आदिन बे ख़क्खला, इया एवंदा खंधारी, तो मुन्द खंधारी, है मला। तो चार चीज नमा गे अख़ना मंजा केरा। ओन्टे केला मेन्ता नू चार चीज नमा गे अख़ना मंजा केरा, तिखड़ार केरा लेवा, है मला। ने टूड़चकी रई, तो डॉक्टर निर्मल मिंजस, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2009 ईस्वी चान नू, फिर ईद एन्देर पुथी हिकी, तो उपन्यास पुथी हिकी, और एवंदा खंधा नू रई, तो मुन्द खंधा नू रई, है मला। तो एन घोखदन कि इदी गही पैत नू नीम बढ़िया से अक्कर केरकर। अब गुचा नाम मुन्द मेन्ता एरदत, मुन्द बढ़रदत। गुचा अन्नेम नम्है रई, इसन एरदन 14 नंबर मेन्ता रई नम्है, सिला गाय पुथी नेखय टूड़का तली। सिला गाय पुथी नेखय टूड़का तली। डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव, महली लिविनस तिर्की, मंगरा कुजूर। 14 नंबर नम्है मेन्ता रई, सिला गाय पुथी नेखय टूड़का हिकी। डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव, महली लिविनस तिर्की, मंगरा कुजूर। इदी उतारा कमेंट ननके। सिला गाय पुथी नेखय टूड़का हिकी। अकय दव 14 गे एरा हेलरकदन एन, 14 गे एरा हेलरकदन संगी बगरो, C बरआ लगी निम्है एरा हेलरकदन मानिम, महली लिविनस तिर्की बरआ लगी एरा लगदन एन, सिला गाय पुथी नेखय टूड़का तली, डॉक्टर निर्मल मिंज, डॉक्टर हरि उराँव, महली लिविनस तिर्की और मंगरा कुजूर। है मला। तो अकय दव निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। है मला। तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो संगी बगरो, महली लिविनस तिर्की, है मला। सिला गाय पुथी ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस महली लिविनस तिर्कीस। इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, C मनो कालो, है मला। चले, ईद एका ईस्वी चान नू बीड़रा अदिन भी कमेंट नक तेंगा संगी बगरो। ईद एका ईस्वी चान नू बीड़रा अदिन भी कमेंट नक तेंगा। इदी पहें ती तनी सुन तेंगम हच्चा, इद एका ईस्वी चान नू बिंडरस। प्रकाश उराँवस गही उतारा बरआ लगी एरालदन 2009। और नीकिम तो अके दव मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ईद एका ईस्वी चान नू बिंडरा, तो ईद 2009 ईस्वी चान नू बिंडरा। और ईद एन्देर पुथी हेके, और ईद एन्देर पुथी हेके, इदिन भी कमेंट नना संगी बगरो। और ईद एन्देर पुथी हेके, इदिन भी कमेंट नना की तेंगना गे चूट नना नीम। अरा ईद एन्देर पुथी हेके, अदिन हूँ कमेंट नना की तेंगना गे चूट नना। अके दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। ईद एन्देर पुथी हेके, अदिन हूँ कमेंट नना नीकिम। सुषमा गही बरआ लगी कथडंडी, तिग्गा उपन्यास बरआ लगी, फिर कथडंडी, कथडंडी बरआ लगी। तो ईद नम्है पुथी हेके संगी बगरो, कथडंडी पुथी हेके, है मला। तो इया सिलागाई ती भी तीन गो नम्है मेन्ता मंजा केरा, सिलागाई ने टूड़चकी, सिलागाई पुथी ने टूड़चकी, तो महली लूनस तिर्की, एका ईस्वी चान नू बिंडरा, तो 2009 ईस्वी चान नू, और ईद एन्देर पुथी हेके, तो कथडंडी पुथी हेके, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, तीन गो इया एन तिंगकन चिकन, और इदी अक्कुन ने टूड़की रई तो महली लूनस तिर्कीस, है मला। एन बअदन एकासे संगी बगरो, का इसन एन्ने मेन्ता नमा गे नन्ते रअना, नाम अगर कुँड़ुख़ टूड़दत बचदत या तो कुँड़ुख़ नू एन्दराम भी बिड़ना चिअना रई, एग्जाम चिअना रई, एन्दराम भी तो बचते रअना रई बअर कादन, एकासे का ई मेन्ता भी ईरकन एन बीए नू बरचकी रहचा, है मला। ई मेन्ता भी बीए नू सेमेस्टर 6 गही एग्जाम चलरआ लगी, अइय्या बरचकी रहचा। सिलागाई पुथी नेखय टूड़का हेके। तो अन्नेम नाम एरदत, 15 नंबर एरदत, झारखंड ओन नजैर नेखय टूड़का तली, झारखंड ओन नजैर नेखय टूड़का तली। प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, मंगरा कुजूर और डॉक्टर निर्मल मिंज। डॉक्टर निर्मल मिंज। एन्देर नू बरओ, झारखंड ओन नजैर नेखय टूड़का तली। प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, मंगरा कुजूर और डॉक्टर निर्मल मिंज। तो B उतारा बरआ लगी एरा कादन, ऋषिकेश राज, सुषमा गही सिंगर, सुकरमनी, प्रियंका गही भी B रई, सुषमा गही भी B रई, प्रकाश, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर नलदस, तिग्गा गही B रई, प्रवीण, प्रियंका कुजूर नलदस, जामुर गही मानिम उतारा बरचा संगी बगरो, झारखंड ओन नजैर नेखय टूड़का तली, तो इदिक मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, है मला, इदिक मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर, जे कि जामुर गही मानिम उतारा बरचा, है मला, इदिक जामुर गही एकदम मानिम उतारा बरचा। नेखय टूड़का हेके, तो इदिक मानिम उतारा बरचा निम्है B बरचा संगी बगरो, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर। अन्नेम नाम एरदत, 16 नंबर एरदत संगी बगरो, मा और इदिक उतारा ओन्टा कमेंट नना चिआ, डॉक्टर फ्रांसिस्का कुजूर रई, सो ईद ई पुथी एका ईस्वी चान नू बिंड़रा, एका ईस्वी चान नू बिंड़रा संगी बगरो, कमेंट नना की तेंगा, एका ईस्वी चान नू बिंड़रा। चाड़े चाड़े उतारा नना, काहे कि बेड़ा हूँ एरालदन मल्ला और नम्है मोबाइल भी रई से नम्है जे हन्ने आद जवाब चिने वाला रई एरा कादन एन। तो चाड़े चाड़े उतारा नना संगी बगरो, स्पीड नना चिआ और इन्ना 20 गो मेन्ता एरोत नाम। तो अकय दव निम्है 2000 बरआ लगी, 2010 बरआ लगी, 2000 बरआ लगी, फिर 2010 बरआ लगी। तो ई कन्फ्यूजन दूर नन्दन चिदन। तो एका ईस्वी चान नू, तो ईद बिंड़रा संगी बगरो 2010 ईस्वी चान नू, है मला। ई मानिम उतारा मनो कालो 2010। इदिक ही मानिम उतारा मनो कालो। अन्नेम नाम एरदत, 16 नंबर एरदत संगी बगरो, उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का तली। उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का तली संगी बगरो, 16 नंबर गही उतारा कमेंट ननके, मेन्ता गही उतारा ननके, उराँव रीति रिवाज नेखय खुजका अरा टूड़का तली। ऑप्शन रई डॉक्टर नारायण उराँव, डॉक्टर नारायण भगत, डॉक्टर हरि उराँव और डॉक्टर बसंती कुमारी कुजूर। तो 16 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट ननके जामोर। 16 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। A हूँ बरआ लगी एरा लगदन और डॉक्टर नारायण भगत हूँ बरआ लगी और डॉक्टर नारायण उराँव हूँ बरआ लगी एरा लगदन। उराँव रीति रिवाज नेखय टूड़का, खोजका अरा टूड़का हिके संगी बगरो। तो उराँव और भगत नू फरक रई संगी बगरो, एन्देरगे का इदी ही नामे, एन्ने नामे करी दू गो आलर रअनर, नम्है एंड़ गोटंग आलर रअनर, उराँव भी रअदस और भगत भी रअदस, है मला। उराँव रीति रिवाज नेखय खोजका अरा टूड़का हिकी, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 16 नंबर ही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, डॉक्टर नारायण भगतस गही खोजका हिकी, है मला। मतलब ओन्टा मल बुझुरना कना रई, इसीलिए बअदन कि सेकंड, थर्ड, फोर्थ नंबर तक नीम जे ऑप्शन रई अदिन बढ़िया से एरा, है मला, और क्वेश्चन बढ़िया से एक बार बचा, एन्देर बअर की रई। तो चले तेंगा, ई जे कुँड़ुख़ रीति रिवाज नेखय खोजका अरा टूड़का रहचा, ई पुथी दे एका ईस्वी चान नू बीड़रा, इदिन भी कमेंट ननके तेंगा। ई पुथी दे एका ईस्वी चान नू बीड़रा, इदिन भी कमेंट ननके तेंगा, नीकिम। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो 2010 ईस्वी चान नू, है मला, एका ईस्वी चान नू बीड़रा, तो 2010 ईस्वी चान नू प्रकाश उराँवस गही मानिम उतारा बरआ लगी। अन्नेम एरदत, झारखंड समाचार कागद उरखा लगिया, झारखंड समाचार कागद उरखा लगिया, ईद एस्ते उरखा लगिया संगी बगरो, 17 नंबर गही, 17 नंबर गही एस्ते उरखा लगिया, कमेंट ननके। झारखंड समाचार कागद उरखा लगिया। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नम्है इदी ही मानिम उतारा मनो कालो, झारखंड समाचार कागद उरखा लगिया, तो एस्ते उरखा लगिया कमेंट ना। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो, राँची ती उरखा लगिया, राँची ते, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला, ईद एस्ते उरखा लगिया, तो राँची ते उरखा लगिया। और इदिन ने ओथरआ लगिया संगी बगरो, अगर इदिन मेनो चिओ कि ने ओथरआ लगिया, तो इदिन इग्नेस कुजूरस ओथरआ लगियस, है मला, ने ओथरआ लगिया, तो इग्नेस कुजूरस ओथरआ लगियस। राँची ती उरखा लगिया झारखंड समाचार कागद, और इदिन ने ओथरआ लगिया, तो इग्नेस कुजूरस ओथरआ लगियस। घोखदन का नीम होरमर बढ़िया से एक्कर केरकर। अन्नेम नाम 18 नंबर एरदत संगी बगरो, उल्ला बग्ग गही बिड़दो बक तेंगा। उल्ला बग्ग गही बिड़दो बक तेंगा संगी बगरो। उल्ला बग्ग गही बिड़दो बक तेंगा एन्देर मनो कालो से, 18 नंबर गही उल्ला बग्ग गही बिड़दो बक तेंगा एन्देर मनो कालो से। इबड़ा होरमी सेब्बा रई संगी बगरो, लेकिन सेब्बा बाचका ते मल मनो कालो, निमा गे इदी गही बढ़िया से दव कुना मेन्ता उतारा जवाब अख़ना मनो। तो चले, नम्है गुसन बेड़ा मा रहचा अधिक और बेड़ा जवाब चिअने वाला रई, अदी चलते क्षमा बाखदन, नितुन आराम से कत्था और 20-30 मिनट मना सकाले नम्है। हाँ, तो चले, 18 गही मनो कालो नम्है, उल्ला बग्ग गही बिड़दो बक मनो कालो माख़ा, लेकिन बारी बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो इदिन भी तेंगा, जब नम तिखड़आ के एरा हेलरकदत तो बढ़िया से मेरोत, है मला? तिखड़आ के एरा हेलरकदत तो बढ़िया से मेरोत। बाहरी बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो? उल्ला, हाँ, अकय दव, एरा संगी बगरो, इसन भी बाहरी बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो? बाहरी बग्ग गही बिड़दो बक मनो कालो उल्ला, जे कि एन्ने वाला उल्ला, प्रकाशस मानिम उतारा नलदस उल्ला, ई उल्ला मनो कालो, है मला? ई उल्ला, यानी ई उल्ला मने मनो कालो भितरे, भितरे अदी गही दिम हन्नी मनो कालो, उल्टा बाहरी मनो कालो, है मला? अन्नेम नाम एरदत, अगर तिखड़आ के एरा हेलरदत तो उदना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो? उदना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो संगी बगरो, कमेंट नक तेंगा। C number, उदना बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो से कमेंट नक तेंगा। उदना बग्ग गही हन्नी मनो कालो, एन्देर मनो कालो? खेना, तिसिगना। तो उदना बग्ग गही बिड़दो बक मनो कालो संगी बगरो, तिसिगना मनो कालो, है मला? जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, तिसिगना, मानिम, अकय दव। और उसके बाद बिल्ली, बिल्ली बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो संगी बगरो, बिल्ली बग्ग गही बिड़दो बक एन्देर मनो कालो कमेंट ना, निमा गे एकदम चाँड़े चाँड़े कमेंट नन्ना रई, एकना हुसन बेड़ा मल्ला एरा हेलरकदन एद्दे रअना मोबाइल जवाब चिएम चिच्चा, और इदा और ही कट्टी नू लॉक मनो कालो, है मला? बिल्ली बग्ग गही इन्ना मोबाइल नू चार्ज मल रहचा, एन घोखोन पहकेन तो मल भी क्लास नन्तोन पहकेन, मगर एंगा लग्गिया कि जा सिर जे मनो से मनो, जा बग्गे मनो से मनो, एकदम मल क्लास नन्ताना, ईद हूँ बढ़िया बात मल्ला। हेलो, ऊखा, चंदो, तो बिल्ली मनो कालो, ऊखा मनो कालो, है मला, बिल्ली मनो कालो, ऊखा। अन्नेम एरदत नाम, अन्नेम एरदत संगी बगरो, अम्म गही बिड़दो बक तेंगा, 19 नंबर एरा मल्ली संगी बगरो, अम्म गही बिड़दो बक तेंगा, एन्दरा मनो कालो, अबदा, अज्जो, अखना, चिच। अम्म गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, कमेंट नना संगी बगरो, अम्म गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, अदिन कमेंट नना तेंगा। अम्म गही बिड़दो बक एन्दरा मनो कालो, कमेंट नना तेंगा संगी बगरो। D, D एरालदन, चिच हूँ बरआ लगी। तो अम्म गही नम्है संगी बक मनो कालो, चिच मनो कालो। नीम स्पीड कमेंट नना, अके दव, मुरुक दव उतारा बरआ लगी, एरर कादन एन, जमुर गही स्पीड कमेंट नना, स्पीड। और उसके बाद अम्म गही मनो कालो चिच। तो अके दव इदिक मानिम उतारा मनो कालो चिच मनो कालो संगी बगरो। और इसन एरा 20 नंबर रई नम्है इन्ना ता लास्ट। किय्या खोता मइय्याँ बी। एन्दरा तली तेंगा संगी बगरो, किय्या खोता मइय्याँ बी। एन्दरा तली तेंगा, इदिन कमेंट ननर की बुझुर नना करना है कि किय्या खोता मइय्याँ बी। ईद एन्दरा तली अदिन कमेंट नना तेंगा। बुझुर नना करना है कि किय्या खोता मइय्याँ बी। हुक्का हूँ बरआ लगी एरालदन, महुआ, मदगी, चले, अब एका संगी बगर गे ईद अगर मुरुक धरी सेब्बा लग्गा लगी होले अबड़र एन तेंगोन चिओन का सेब्बा तो लग्गा लगी ने अख़ालदर अबड़र गे, लेकिन ने बल्लालदर अबड़र गे ओत्था लग्गो कालो। एकासे का ईद बीए गही सेमेस्टर 6 नू एग्जाम मना लगिया, अइय्या ईद बरचकी रहचा। किय्या खोता मइय्याँ बी एन्दरा तली तेंगा, तो ने अख़ा लगियर अबड़र गे तो मुरुक सेब्बा लग्गिया, और ने बल्लालियर अबड़र तो एका तरा, अबड़र गे तो ओत्था लग्गो दिम है मला। तो इदे ही मानिम उतारा मनो कालो नम्है, किय्या खोता मइय्याँ बी, इदे ही मानिम उतारा मनो कालो, मदगी मनो कालो संगी बगरो, जे कि निम्है जमुर गही मानिम उतारा बरचा है मला। और एन ईरका चिकन का अइय्या बरचकी रहचा। तो ई उन्दा सेब्बा सेब्बा बरई संगी बगरो। तो ने टूड़दर बचदर अबड़र गे तो मुरुक सेब्बा लग्गो, और ने टूड़दर मा बचदर अबड़र गे तो मुरुक ओत्था लग्गो। चले अक्कुन नमक सने कटी, जा बग्गे बेड़ा रहचा, आ बग्गे नन्तारकन चिकन संगी बगरो, जा बग्गे मंजा बग्गे। अब नम्है पुतबैरिन ता क्लास रओ फिर 7 बजे ते क्लास रओ है मला। पुतबैरिन ता क्लास रओ 7 बजे ते, फिर क्लास ओरे ननोन 7 बजे ते है मला। और इन्ना मुंजरा केरा संगी बगरो। और दव उल्ला बादन चिदन प्रमोद उराँव दव पैरी बालदस, मुंजरा केरा नम्है हुरमी। और एन्दराम भी छुटल बढ़ल रओ संगी बगरो ले फिर कमेंट नन चिके, कमेंट तो एन चेक नन्दन दिम, है मला, नहीं तो एन्ने कत्था कछनखरआ हूँ बेड़ा चो नम्है, और ईद मनो कालो ऑफ मनो कालो, अदी चड्डे रई के एन्नेम ऑफ नन्दन चिदन है मला। दव उल्ला जमोरिन, होरमर मुरुक धरी टूड़ा बचा और चेंठा आल बना। काहे कि कमिया आलर गे हुरमी रई और कुड़िया आलर गे एन्दरा हूँ मल्ला, है मला। दव उल्ला पूनम, दव उल्ला नीलम, दव उल्ला सुषमा, दव उल्ला और प्रियंका, दव उल्ला जमोरिन। ओह, मइय्याँ खोता। सुकुल उराँव बस मइय्याँ। अच्छा, ये तनी सुना चेंज बदल रई। अच्छा, एरोत दव उल्ला जमोरिन, नम फिर पुतबीरी खमा एरोत संगी बगरो, पुतबीरी खमा फिर नम एरोत 7 बजे फिर एरोत है, मतलब दव उल्ला जमोरिन इन्ना।